प्रस्तुत है बच्चों का कार्यक्रम बाल वाटिका। बाल वाटिका। बाल वाटिका। बच्चों, जय हिंद। आमा मउरे, परसा फूले, सरसों घलो पेवरागे, चारों कोती बेरा ल मतावत सुग्घर बसंत आगे। त बसंत के संगे संग आप जम्मो नान्हे संगी मन के स्वागत हे आपके अपन बाल वाटिका म आज शीतला दीदी के डहार ले। नान्हे संगी हो, कहिथे पानी पियो छान के अउ गुरु बनावो जान के। अइसे काबर कहे गे हे? काबर कि पानी ह दूषित होगे त स्वास्थ्य बिगड़ जथे, अउ गुरु ह बने नइ मिल पाइस त जिनगी बिगड़ जथे। इही पाय के हमला हर बूता करत बेर ना चेत लग रहना चाही, काबर के ननपन म तो हमला सब बने लगथे। कोनो हाँस गोठिया लिस त दोस्ती होगे, कोनो कुछु कहि दिस त दोस्ती टूट घलो गे। फेर पहिली केहेंव ना कि हमला हमेशा सावधान रहना चाही, काबर के एक अच्छा संगवारी ह गुरु ले त कमती नइ होवय। या ये घलो कहि सकत हन कि एक सच्चा अउ अच्छा दोस्त ह तो अमोल उपहार आय, जेन ह आईना बरोबर हमर गुण दोष ला सिरतोन म हमर आघू म रखथे। अइसे नहीं कि आपके आघू म मीठ-मीठ गोठिया लिस अउ पाछू जाके करू-करू बोले लागिस, या फेर अपन स्वारथ बर दोस्त बनिस अउ निभाए के बेरा टरक दिस। भलुक दोस्ती ह तो वो हे कि कोनो तिसरइया ह कहूँ मितानी ल टोरवाए बर ना बने ढंग ले जानथौं जी, वो ह मोर बारे म अइसे कहिना तो दुरिहा, अइसे सोचे घलो नइ सकय। नान्हे संगी हो, जेन ह आपके भीतरी कमीच ला खोजत रहय, जेन हमेशा आपके फायदा उठावत रहय, आपके हंसी उड़ावय, वो ह सिरतोन म मितान कभू नइ बन सकय। भलुक दोस्ती म तो बड़े छोटे, करिया गोरिया, अपन पराया नइ होवय, होथे त आपसी मया, भरोसा अउ ईमानदारी। नान्हे संगी हो, देखब म आथे के देखा सीखी करत संगी संगवारी संग स्कूल के छुट्टी करके एती तेती किंदरे लागथे, या फेर झूठ लबारी बोल सीख लेथे, या फेर गुटखा माखुर जइसे नशा के रद्दा म चले लागथे। त सोचव भला, का एक बने संगवारी हा दूसर ला अइसन रद्दा म झपान दिही का? नहीं ना, भलुक वो हा तो जम्मो अलहन ले आप ला बचा के आपके संगे संग ना अपन आप ला घलो आघू बढ़ाए के जतन करही। आपके परेशानी ला सुन के ओला दुरिहाए के प्रयास करही। अपन आप ले ज्यादा अपन संगी ऊपर भरोसा करइया, इही त परमान आय सिरतोन संगवारी के। नान्हे संगी हो, ये हमर जिनगी के ना अइसन नता आय जेला हम खुदे चुनथन। काखर संग खेलबो, पढ़बो, अपन मन के बात ला बताबो। इही पाय के त दोस्ती के बंधना ला सबले सुग्घर केहे जाथे, अउ आपसी भरोसा ला सबले बड़का आधार, जेमा एक दूसर के हंसी खुशी, सुख दुख, मया पीरा हमाय होथे। इही पाय के त एक झन संगी ह दूसर ला आरो देवत कहिथे कि झन टूटय संगी तोर अउ मोर ये मितानी। तोर अउ मोर ये मितानी। तोर अउ मोर ये मितानी। तोर अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी, तोर अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी, तोर अउ मोर ये मितानी। तोर अउ मोर ये मितानी। तोर अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी, तोर अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी, तोर अउ मोर ये मितानी। हम चलबोन ते चलही नदिया, हम गाबोन ते गाही। हमर हंसे मा धान घलो हा, हंसी हंसी मुड़ी ला डोलाही। तोला मोला देखी देखी होवत हे ते होवन दे। तोला मोला देखी देखी होवत हे ते होवन दे। सबो के करेजा चानी चानी, झन छूटे रे संगी, तोर अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी, तोर अउ मोर ये मितानी। बरसे चाहे बरसे पानी, हमर परेम नइ छूटे। मन के डोरी मा बांधे ये संगी के मया हा झन छूटे। जीबो मरबो एक दूसर बर। जीबो मरबो एक दूसर बर। जब ले रहय जिनगानी, झन छूटे रे संगी, तोरी अउ मोर ये मितानी। झन छूटे रे संगी, तोरी अउ मोर ये मितानी। ये बंधना हे प्रेम के बंधना, लहू के नता ले घलो सांचा। हमर प्रेम गजब हावे मितवा, रंग हा एखर नोहे कांचा। अइसन जीबो सुरता रखही। अइसन जीबो सुरता रखही। अइसन जीबो सुरता रखही। अइसन जीबो सुरता रखही। दुनिया हमर कहानी, झन छूटे रे संगी, तोरी अउ मोर ये मितानी। झन छूटे रे संगी, तोरी अउ मोर ये मितानी। तोरी अउ मोर ये मितानी। तोरी अउ मोर ये मितानी। तोरी अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी। तोरी अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी। तोरी अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी। तोरी अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी। तोरी अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी। तोरी अउ मोर ये मितानी, झन छूटे रे संगी। तोरी अउ मोर ये मितानी। भगत साहू संगवारी मन के गाए ये गीत ला भी सुनेन। नान्हे संगी हो, आज हे महीना के पहली शुक्रवार, अउ आप मन तो जानथो कि ये दिन आथे हमर क्रम यहू ला जानो, जेमा अभी हमर छत्तीसगढ़ के जम्मो जिला के जानकारी लेके आवत हन। त चलो, आज जाने जाए धमतरी जिला के विषय मा। वार्ताकार हैं सूर्यकांत तिवारी। बाल वाटिका कार्यक्रम के अगोरा करइया जम्मो नान्हे संगवारी मन के स्वागत हे। मैं हूं आप सबके सूर्यकांत भैया। मोर कोति ले सब्बो झन ला जय जोहार। कइसन हो सब्बो झन? आशा करथौं सब्बो झन बढ़िया बढ़िया होहू। आवव जानन बाल वाटिका में आप मन बर का लाने हवन। आज ये बेरा गोठ होही यहू ला जानव ये क्रम म धमतरी जिला के बारे में। तो संगवारी हो, थोकुन रेडियो के आवाज ला बढ़ा लहू अउ मोर संग जानव कि धमतरी जिला के गठन कब होइस, एखर भौगोलिक स्थिति का हे, एखर क्षेत्रफल कतका हे, इहाँ के जनसंख्या कतका हे, मुख्य व्यवसाय का हरे, कौन-कौन पड़ोसी जिला अउ राज्य से जुड़े हवय, अउ इहाँ के दार्शनिक स्थल, सब्बो के बारे में विस्तार से चर्चा करबो। वइसे जम्मो झन ल पता होही कि हमर छत्तीसगढ़ ल धान के कटोरा कहिथे, अउ धमतरी एक अइसन जिला ए, जिहाँ सबले जादा धान के खेती होथे। एखर ले चार लाइन मोला याद आथे कि धान कटोरा कहिथे जेला, लहर लहर हर बाली, सुग्घर हरियर लुगरा पहिरे, हावय मोर महतारी। माथ म सोहय टिकली बरोबर, चंदा सुरुज उजियारी, अउ बंदव तोला हे मोर जननी, मोर छत्तीसगढ़ महतारी, मोर छत्तीसगढ़ महतारी। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे धमतरी जिला के गठन 6 जुलाई 1998 में मातृ जिला रायपुर से अलग होए के बाद अस्तित्व में आइस हे। ये जिला में सात तहसील हे, धमतरी, कुरूद, मगल रोड, भखारा, नगरी, बेलरगांव अउ कुकरेल। धमतरी जिला में दो संसदीय क्षेत्र, कांकेर अउ महासमुंद हे। इहाँ तीन विधानसभा क्षेत्र हे, धमतरी, कुरूद अउ सिहावा। ये जिला के कुल जनसंख्या 2011 के जनगणना के मुताबिक 7,99,781 हावे अउ इहाँ के साक्षरता दर 78. 36% हावय। धमतरी जिला के कुल क्षेत्रफल 4081.93 वर्ग किलोमीटर में फैले हावे, जेमे 643 गांव अउ छह ठन नगरीय निकाय शामिल हे। संगवारी हो, धमतरी जिला जेन ह धम अउ तरई दू शब्द ले मिलके बने हे, इही धमतरी ह जिला मुख्यालय हरे। एखर उत्तर दिशा म रायपुर जिला पड़थे, पूरब दिशा म गरियाबंद जिला, पश्चिम दिशा म बालोद अउ दुर्ग जिला, संगे संग दक्षिण दिशा में कांकेर जिला ले ये ह जुड़े हवे। धमतरी जिला के जलवायु के गोठ करबो त धमतरी जिला म गर्मी के दिन म गर्म अउ शुष्क रथे अउ बारिश के दिन म भरपूर पानी गिरथे। इहाँ बारिश 1221 मिलीमीटर तक होथे। दक्षिण पश्चिम मानसून ह जून महीना ले शुरू होके सितंबर महीना तक रहिथे अउ सर्दी के मौसम म जाड़ ह 5.5 डिग्री तक चले जाथे। संगवारी हो, धमतरी जिला ह राष्ट्रीय राजमार्ग 30 में बसे हे, जेन ह उत्तर दिशा में राज के राजधानी ले अउ दक्षिण दिशा में जगदलपुर, बस्तर जिला ले जुड़े हवे। इही सड़क ह रायपुर विजयनगर आंध्र प्रदेश से होके जाथे। राजधानी रायपुर ले धमतरी ह लगभग 80 किलोमीटर दूरिहा हवे। तो संगवारी हो, अब हम इतिहास ला देखबो। तो इतिहास ला देखथन त पता का चलथे कि बछर 1920 में जब कंडेल गांव में नहर सत्याग्रह होइस हे, तब पंडित सुंदरलाल शर्मा के नेतृत्व म महात्मा गांधी जी के पहली बार धमतरी आगमन होइस हे। कहे जाथे कि ये सत्याग्रह प्रदेश के पहली सफल सत्याग्रह हरे। एखर अलावा भी बछर 1922 में सिहावा नगरी जंगल सत्याग्रह होइस हे। 1930 में गट्टासिल्ली अउ रुद्री नवागांव जंगल सत्याग्रह पंडित सुंदरलाल शर्मा, बाबू छोटेलाल श्रीवास्तव, नारायण राव मेघावाले अउ नत्थू जी जगताप के नेतृत्व में होइस हे। धमतरी जिला के मुख्य व्यवसाय धान के खेती हरे। इहाँ खरीफ अउ रबी दोनों फसल उगाए जाथे। धान के संगे संग गेहूं, बाजरा, कोदो, मक्का अउ तिलहन में सरसों, सूरजमुखी अउ दलहन में अरहर, मूंग, उड़द के खेती होथे। खेती करे बर कुल क्षेत्रफल 2,37,736 हेक्टेयर में खेती होथे। जिला के 32 फीसदी आबादी ह खेती म निर्भर हावय। जिला के नगरी क्षेत्र में चावल के एक किसम, जेला नगरी दुबराज के नाम से जाने जाथे, ये ह अपन खास सुगंध अउ स्वाद के सेती बहुत प्रसिद्ध हे। इही नगरी दुबराज चाउर ला बछर 2019 में जीआई टैग, एक सरकार द्वारा भौगोलिक संकेत हरे, वो मिले हे। इही नगरी दुबराज ला छत्तीसगढ़ के बासमती के नाम से भी जाने जाथे। जिला के जंगल क्षेत्र म कीमती लकड़ी, लाख अउ हर्रा के तको व्यवसाय होथे। इहाँ धान कूटे के, आटा पीसे के अउ लाख बनाए के अब्बड़ अकन कारखाना हवे। जिला के दक्षिण पश्चिम क्षेत्र कोति सीसा के घलो खदान हवे। इहाँ एक ठन औद्योगिक स्कूल तको हवे। संगवारी हो, धमतरी जिला म 198 राइस मिल हे, जेन ह एक रिकॉर्ड हे कि पूरा भारत म अतका राइस मिल अउ कोनो जगह नइ हे। धमतरी जिला के कुरुद ब्लॉक के गांव बागौद बंजारी में प्रदेश के पहिली मेगा फूड पार्क बनाए हे, जे ह 68.68 हेक्टेयर में फैले हे अउ 45 करोड़ रुपए के लागत से बनाए गे हे। संगे संग त्रिफला प्रोसेसिंग सेंटर दुगली गांव में हवय अउ राइस मिल कॉम्प्लेक्स तको हे। धमतरी जिला म राज्य के सबसे बड़े बम्बू म्यूजियम अभी प्रस्तावित हवय। जिला के पूरब दिशा में सतपुड़ा रेंज के पर्वत हवे, जेला हमन सिहावा पहाड़ के नाम से जानथन, जिहां सात ऋषि, श्रृंगी ऋषि, मुचकंद ऋषि, अगस्त ऋषि, अंगिरा ऋषि, कंकर ऋषि, सरभंज ऋषि अउ गौतम ऋषि के आश्रम अलग-अलग पहाड़ी में हवय। भगवान राम ह बनवास काल में इहें सलाह ले बर आवत रिहिस हे। ये वही सिहावा पहाड़ हरे, जेमे छत्तीसगढ़ के जीवन रेखा कहे जाने वाले महानदी के उद्गम होए हे। महानदी ला पुराना जमाना में चित्रोत्पला, नीलोत्पला, कनकनंदनी, महानंदा, मंदवाहिनी अउ जैरथ अनेक नाम से जाने जात रिहिस हवय। एखर लंबाई ह 858 किलोमीटर हे, जेन ह आखिरी में बंगाल के खाड़ी में जाके मिल जथे। ये जिला म चार ठन बांध हे। पहिली म रविशंकर जलाशय हे, जेन ला हमन ह गंगरेल बांध के नाम से जानथन। इही बांध ले 57,000 हेक्टेयर जमीन के सिंचाई होथे। महानदी म बने ये बांध ह धमतरी शहर ले 17 किलोमीटर दुरिहा अउ राजधानी रायपुर ले लगभग 90 किलोमीटर दुरिहा हे। ये बांध ले साल भर सिंचाई होथे, जेमे किसान बछर में दू बार धान के बोआई करथे। एखर संगे संग भिलाई स्टील प्लांट में भी पानी के पूर्ति इही बांध से होथे। इहाँ 10 मेगावाट पन बिजली क्षमता हावे। गंगरेल बांध करीब 6 बछर में सन 1965 ले सर्वे शुरू होइस हे अउ 5 मई 1972 में तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी ह ए बांध के नींव ल रखिस हे अउ 1978 में बांध ह बन के तैयार होइस हे। धमतरी म भले समुद्र नइ हे, लेकिन सी बीच जरूर देखे ल मिल जथे, जहां आप मन अपन माँ बाबू के साथ जा सकथो, क्रूज में घूम सकथो, रेती के बीच में छतरी के नीचे आराम कर सकथो, एडवेंचर स्पोर्ट के मजा ले सकथो। गंगरेल बांध ला एखर सेती मिनी गोवा तको कथे, काबर इहाँ आर्टिफिशियल बीच हे, affordable lake view cottage of tent, एक से बढ़कर एक वाटर स्पोर्ट हावे। तभे तो रोज सैकड़ों के संख्या में लोगन मन जाथे अउ भरपूर आनंद उठाथे। तो चलो तैयार हो जाओ अपन अपन माँ बाबू के संग में मिनी गोवा घूमे बर। दूसरइया बांध रुद्री बांध, यहू ह महानदी में बने हे। ये ह बछर 1915 में अंग्रेज काल में बनाए रिहिस हे। ये ह एशिया के पहिली साइफन बांध हरे, जोन ह माड़म सिल्ली में हावे। अउ एक ठन हे दुधावा बांध, यहू ह महानदी म बने हवय अउ सब्बो कोती ले सुग्घर पहाड़ी ले घिरे हवय। संगवारी हो, धमतरी जिला में एक ठन अभ्यारण्य हे, जेला सीता नदी वन्यजीव अभ्यारण्य के नाम से जाने जाथे। एखर कुल क्षेत्रफल 559 वर्ग किलोमीटर में है। एखर स्थापना बछर 1974 में होइस हे। एमे प्रोजेक्ट टाइगर 2006 अउ टाइगर रिजर्व 2009 बने हे। धमतरी जिला में बहुत से आस्था के केंद्र हावय, जेमे सबले पहिली बिलाई माता मंदिर के नाम आथे। ये ह नगर देवी के रूप में प्रसिद्ध हे। माता दुर्गा के नौ रूप के साथ-साथ बिलाई माता के रूप ह बहुत से आभूषण और वस्त्र से सुशोभित रथे। इहाँ अंगारमोती माता के मंदिर हे, जेन ह गंगरेल बांध के तीर म हवय। इहाँ भगवान शंकर, नंदी, दुर्गा माता के मूर्ति अउ संगे संग हाथी, घोड़ा के भी मूर्ति हवे। गंगरेल बांध के तीर म एक ठन अउ मंदिर हे, जेला रुद्र मंदिर कथे। ओना कोना में हावे। इहाँ भी देवी देवता के अब्बड़ अकन मूर्ति हावे। ये जिला म नरहरा धाम तको हावे, जेन ह प्राकृतिक अउ धार्मिक जगह हावे, जिहाँ हनुमान जी के मंदिर हे। धमतरी जिला में एक सुग्घर गांव, जेन ला रामपुर नाम से जाने जाथे, इहाँ माता ह धरती ले निकले हावय, जेला धरती फोड़ महामाई दाई के नाम से जाने जाथे। धमतरी जिला के बारे म जानकारी देवत रिहिन सूर्यकांत तिवारी मन। क्रम रिहिस यहू ला जानव। ये आप ला कइसे लगिस, हमला अपन चिट्ठी या फिर ईमेल म लिख के पठोहू नाने संगी हो। अउ नाने संगवारी हो, अब चलन प्रेरक प्रसंग डहार, जेमा आज हमन गोठियाबोन हमर देश के पहिली महिला राज्यपाल सरोजिनी नायडू के बारे म। केहे जाथे नाने संगी हो कि ननपन ले ही सरोजिनी नायडू मन पढ़ई लिखई म बड़ होशियार रिहिन। बचपन ले ही उनला कविता लिखे के बड़ शौक रिहिस। ओमन सिरिफ 13 बछर के उमर म सुग्घर कविता लिखे रिहिन, जेकर नाव रिहिस लेडी ऑफ the lake, अउ करीबन 2000 पंक्ति के एक नाटक घलो लिखिन। गोल्डन थ्रेशोल्ड उंखर पहिली कविता संग्रह रिहिस। नान्हे संगवारी हो, महात्मा गांधी जी ले मिले के बाद उंखर विचार ले प्रभावित होके ओमन स्वाधीनता आंदोलन ले जुड़िन। सत्याग्रह म भाग लीन अउ जेल घलो गिन। बड़का कवित्री, स्वाधीनता सेनानी सरोजिनी नायडू मन ह भारत कोकिला के नाव ले लोकप्रिय होइन। अइसने नान्हे संगी हो, हमू मन अपन अपन बूता करत अपन देश के सेवा जतन कर सकत हन। हम जहाँ हन, जौन बूता करत हन, तेला ईमानदारी ले करन। हमेशा सुरता रखन कि माटी महतारी हमर हे, त एकर प्रति फरज हमीच मन ला निभाना हे। करके सुघर सुघर बूता अपन माटी महतारी ला फेर सोन चिरैया बनाना हे। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय बज्जर छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ 33 कोटि, इहाँ 33 कोटि देवता हावय थाथी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। जेमा खेलत हावय, जेमा खेलत हावय लइका डुडुआ बांटी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी। धान के कटोरा कहैं, लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ जोरैं। धान के लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ जोरैं। कनवा खोरवा मैं लाठी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय जब्बड़ छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी। ये सुग्घर देशभक्ति गीत ला गावत रिहिन रामनारायण ध्रुव मन। नाने संगी हो, जाड़ हा सिरागे अउ कलेचुप घाम हा आवत हे, त हमू मन ला घलो एकर स्वागत करे बर तियार रहना हे, है ना? अउ एकर तियारी तभे होही, जब हम बदलत मौसम संग कदम ताल मिलावत खान पान के ध्यान रखबो। त ये बेर खूब पानी पीना हे, रसदार फल फूल के सेवन करना हे। ये बात के ध्यान रखना हे कि हम जौन भी खात हन ना, वो ह पुष्टई के होय, काबर के हमर शारीरिक मानसिक विकास बर संतुलित अउ पौष्टिक भोजन बड़ जरूरी हे। तभे त प्रकृति ह घलो ये बेरा ना खीरा, टमाटर, ककड़ी, लौकी, तोरई, तरबूज, खरबूजा जइसे कतको फर फूल देथे, है ना? त एकर सेवन करके हम स्वस्थ रहि सकत हन, पोठ बन सकत हन। अउ देखो, परीक्षा के बेरा घलो लकठियावत हे, त ये बेरा बजरहा खान पान ले आप मन ला दुरिहा रहना हे, है ना? तभे त स्वस्थ रहिके बने मौसम के मजा उठावत आप मन आगू बढ़हू। त भई, आमा, अचार, अमली के मजा उठावत चलो, ये संगी मन संग हमू मन इही आरो ला देवन। श्रुतिका चंद्राकर अउ संगवारी मन के गाए ये गीत संग आज के बेरा इहें सिरावत हे। त नान्हे संगी हो, भरोसा मया संग सुग्घर मितानी के बंधना म बंधावव, अपन संगे संग अपन गांव देश के नाव ला घलो आघू बढ़ावव। इही गोठ संग अब अपन शीतला दीदी ला आज के बाल वाटिका ले देवव बिदा। बाल वाटिका।